जसोदा मैया चलली नेहाए त गंगा आसननवा सखी लोग के संगवानु हो। ए लालन पीछा से कन्हैया चली आवेले जसोदा मैया के पीछावा जसोदा मैया के पीछा ए लालना आई गईले कृष्णा कन्हैया जसोदा मैया के पीछावा हो जसोदा मैया के पीछा एक बने गईली दूसर बने अवा रुती सर बने हो। ए लालना पीछावा घूमी के जसोदा मैया दे खेली श्री कृष्णा चली आवेले कन्हैया चली आवेले कन्हैया चली आवेल आरे आरे बाबू श्री कृष्णा बाबू कन्हैया बाबू हो। ए बबुआ लवा टीके घरे चली जाहु घो घर डेरावा वेला घो घरवा डेरावा वे ए बबुआ बन में से निकली हो घो घरवा तोहे भछी घाली तोहे भछी घाली नो। आरे आरे माता जसोदा रानी तुही हमारो माता हऊ प्राण के आधारी हऊ हो। ए मैया घो घर हमें देखलाव घो घर संगे खेलबी घो घरवा संगे खेलबी जब हम लिहानी रामैया जनम राव के मारी ले हो। ए मैया कृष्णा जनम कंसावा के मारबी घो घर देखलाव घो घर देखलाव जब जनम लिहानी रामैया के तयाव न के मारी ले हो। ए मैया तब हुना देख नी घो घरवा घो घर देखलाव घो घर संगे खेलबी घो घर संगे खे। ए माता कृष्णा जनमे कंसावा के मारबी घो घरवा देखलाव घो घर संगे खेलबी घो घर संगे खेल
रोवेली जसो मैया लट धुनी अब रुबी छन कई हो ए बबुआ घो घर कही डेरा वावल जाला घो घरवा कवनो चीज ना हवे घो घरवा कवनो चीज ना हम नाही जननी की देव हवयव रुनारायण हो ए बबुआ घो घर कही डेरा वावल जाला घो घरवा कवनो चीज ना हवे घो घरवा कवनो चीज ना हौ जसोदा मैया चलली नेहाए त गंगा आसाना नावा त सखी लोग के संगवानु हो ए लालना पिछावा से कृष्णा चली आवेले जसोदा मैया के संगावा जसोदे मैया के पाछावानु हो।